हेलो। हेलो। हाँ बोली। बाबू अखिलेश बोलता नहीं। हाँ प्रणाम भैया। राम क्या हाल बा हो? निमन बापन सुनाई। ठीक बा बाबू। अरे का ई सब करत तारा लोग भाई? अब भैया ई गाना गाना का तो देखी, गाना के बारे में हमरा उतना कुछ नहीं के मालूम, ठीक बा। ये गाना अभी में बताई तो हमने चैनल पर एगो पंजाबी सॉन्ग छूटल है 2 सितंबर के, ठीक बा। पता नहीं उसमें ही ट्रैक हटे प्रिंस शर्मा से हमने बनवैले रहनी सो तो हमनी के ऐसा बाटे कि हमनी के जब एगो ट्रैक बनवानी सो ऊपर 3-4 गो गाना जरूर बन जाला हमनी के, कैसे कि हम ये लिखल है भाई गाना? ई गाना हमनी के खुद से बनवले बानी सब, मजाक मजाक में ही गाना बन रहे। आ जौन वर्ड के जिक्र होताटे वो हमरा कहीं से नहीं खेलल, ठीक बा। एगो लड़की सिंगर रहली जौन फोन पर हमनी के बात करत रहनी, जा हम एगो गाना मिक्स करत रहनी, चूंकि हमनी रिकॉर्डिंग मिक्सिंग के काम हम खुद सीखत रहनी तब के बात है दिल्ली में। वहाँ पे ऐसा ही मजाक मजाक में ही मुखरा बन रहे। ओकरा बाद फिर गाना बनल 4 तारीख तक, 2 तारीख के ई गाना पंजाबी सॉन्ग छूटल, वही पर ई गाना बनल। ओकरा बाद ए बबुआ तो बताव, तू 2 सितंबर के बनौले बड़ा जी हम मुझे जैसे कि व्हाट्सएप पे जब भेजले बनी खेसारी भैया के ई गाना जी तो हम ई 3 अगस्त के भेजले बनी। जी ना। ओकरा 1 महीना बाद में तू बोला बाबू बताव। अब झूठ सच मत बोली, हमरा सिस्टम में जाके आ प्रोजेक्ट लिया के रुआ के दिखावे के पड़ी। ना ना तू ठीक बता, हम बात मानत नहीं कि तू ठीक बात तू गौले वाला तू सितंबर में ठीक बा। जी लेकिन हम जब गाना बनौले बानी तो ये हम सिस्टम के ना दे तरह के, सिस्टम के तो अलग बा, मान लो मंगा के दे दे। लेकिन हम जो ये व्हाट्सएप पे भेजले बानी वो दिन के डेट देखावेला ना। हाँ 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 बिल्कुल। तो डेट अगस्त के हमारे 3 अगस्त के हम डमी कह के भेजले बानी भैया पे। अच्छा तो डमी कह के भेजले बानी, जब गाना सुने खातिर एक रिदम लगवा के भेजले बानी कि भैया ये गाना बना दे तनी देख ली। ठीक बा, लेकिन हम कहीं से नहीं कि हम तारा के गलती कहते नहीं कि हम तो कब बोलनी है तारा की गलती। हम तो लाइवों में न्यूजों में बोलनी है कि भाई ये अच्छा गा रहा है, बढ़िया गाएंगे तो खूब आगे बढ़ेंगे। हम कार मनोबल तोड़े तुरंत, लेकिन हमारी ही कहे का मतलब है कि तू कह दो कि चुरा के तो हमारा गाना चोरी हो गया है तो बोला। ई बात हम कहलहूँ नहीं कि मीडिया वाला लोग जे जौन चीज कहता कहे दी, लेकिन ई बात चुरावे ला हम सीधे ई बात नहीं कहले ना। हमरा को बताओ चैनल पे एगो कोनो महाकाल हम, अरे महाकाल स्ट्राइक मतलब हम कहता तू सिंगर हमरा पर फोन करता, हमरा ले बहुत क्लोज बने तो उनकर गाना रुआ गौले बनी तो हम यही से मारत नहीं। अब बताओ ऐसा माने हमरा ले क्या तार कौन हम दुश्मनी कैले बनी भाई तारा ले? तोहरो दिल जाना तो तू एगो सरस्वती पुत्र हवा कि गलती बाने आदमी की सही बाने। बताओ केहू के अपना भी अब ना कोई लेला ना कि ठीक बा, आदमी के कहीं वायरल चीज रहेला केहू बोलेला तो बर्दाश्त होला, लेकिन अब जौन चीज अपने लिए क्रिएशन भइल बा बना के इतना पैसा लगा के आदमी मेहनत कैलन ओकरा के केहू गलत साबित करे तो कितना तकलीफ लागल। तू एगो कलाकार हव और जौन तू स्ट्रगल करत हव उहे स्ट्रगल करके इहो आदमी आइल बाने। जी जी एगो इंसानियत के नाते से पूछिए कि कौन बात सही बा जी। थोड़ा सा ये सब मत करो लोग बाबू, जिकरा ले बोलले बड़ा उनका ले बोल दा कि हटा दा। तारा गावे के बता एक गाना मान लो 2 गाना से थोड़े तू ऐसे नहीं कि तू बहुत बड़ा स्टार हो जीवा चाहे हम हो जाए। हाँ लेकिन रिश्ता जीवन भर खातिर खराब हो जाला ना भाई। तारा जैसा सहायता चाहिए हमसे तो आके अपन स्टूडियो बा अपन कंपनी बा हमारा के गा सके ले जा बढ़िया गई बता काहे ना हम तारा के गवाई भाई। मेहनत करबो तो बाकी लोग वा के फ्री में गाओ तो हम बढ़िया जगह तो ओकरा के करवाओ लिखा ना आदमी ऑडियो वीडियो तो तार ना होई भैया। वो अलग के बात बाटे, लेकिन आज ई पंच लाइन मिलल है तो थोड़ा सा जब काल हमरा के बतावल गइल नु तहार गाना अलग बा हम सुननी है वो में तो कोनो राम रहीम के कोनो मतलब नहीं के। बिल्कुल हम भी सुननी है तबे हम क्लियर बनी है, उससे पहले हम लाइव नहीं किए। ए आज जब हम सुता रहनी तो हमरा के एगो लड़का फोन करके बतौलस कि तहार पोस्टर से खेसारी भैया के पोस्टर सेम छूटल बा ऐसे करके। तो हम कहनी कि हमरा तो मालूम नहीं खे। तब हम ये बात नाम तहार हो बा शायद हल्के हल्के लोड दिए हमारी गाना के पंच लाइन रहे तो हम कहनी कि ये ना दे दिया जाओ। तो हमार गाना अलग बा तहार गाना अलग बा, में चोरी वाला चीट वाला कॉपी वाला कहाँ ले बात हो गई भाई? ना चोरी वाला चीट वाला। मान लो राजा रानी के बात गाना में गवाता तो राजा रानी के बात हमने के पैदा के लिए बन जाओ नहीं, वो तो पुरान चलता रहल बा। थोड़ा सा देख के बाबू बात करके बोल दो हटवा दो स्ट्राइक। हम तो मैंने कबू केहू संगे हम
आदमी सोचबे ना करन कि गलती होगा, तू अब ऐसे करत तारा लोग, बताओ अच्छा नहीं के लागत। भैया आप जौन बा हमरा लगे तहन हम उनका लगे भेज देता नहीं यार, उहे बात कर ली ठीक बा, हम ना कुछ कहम। तो अब हम का बात करी, अब हमरा तो नहीं के बुझात। तो अगर मान लो तार इच्छा होई, अगर तारा लागत है कि हमरा बंद के लेल तार गाना बाज जाई, अगर तू बहुत एतू हो जाई तार गाना, मान लो आदमी गलत नहीं खन तबू गलत बना के एतू कर देता लोग, तो बताओ लोग तो बंद कर दिया, क्या करबो। मतलब एकदम हारला टाइप के मिजाज हो गई भाई, ऐसे कि कितना दिन अपने आप के सही साबित करिए आदमी, कितना दिन हर चीजें पर विवाद, हर चीजें। भैया कुछ कहत रहनी है? भैया कुछ ना हमरा पूछला हम, तो हमरा भी तो अरे यार ना नंबर में बोले बड़ा हम लाइने पर रहनी हो, लास्ट में वहाँ के कहनी हो कि गाना एथी प्रोजेक्ट वगैरह हम सब भेज देतनी, अगर मैंने मंगाओ जाता अगर तो हम भेज देते तो क्रेडिट वगैरह की कुछ बात करनी। हाँ ना तू भेज दो, उनका भी भेज दो, कोनो हमरा आपत्ति नहीं है, तू भेज दो। तू सितंबर में गाना गौले बड़ा, सितंबर में हमारे तो वीडियो शूटिंग भइल बाटे। जी ना अच्छा राउर हम नहीं की सुन ले, रउआ हमार नहीं की सुन ले, ई पंच लाइन मिल कहाँ से गइल? उहे ना बात बा भाई। ना हमार देखो बाबू, हो सकता तारा भी अगर तारा माइंड में आई हुई बात तो हो सकता, ना तो हम 3-4 महीने पहले 4 महीना हो ना भैया, अगस्त बीतला हो वो बारी गाना शूटिंग भइल बा, शूटिंग पर कितने लोग रहलन, तो 100-150 लोग रहलन, मान लो गाना हमर लीक भइल हुई, वो अलग के बात बा, तो तारा के बतावले हुई ना तो फिर दिमाग में आ गई हुई कि भाई हम ऐसा करत है, तो सोच नहीं अल्लाह के ऐसा थोड़े बा जे लिखत है। मान लो ई शब्द कोनो के थोड़े हो, मान लो कर पहले तो सब तार अलग बा हमार अलग बा, ई वाला बात आदमी के मिलल बा। हाँ बिल्कुल, चोरी वाला कौन बात बा भाई? बिल्कुल हम तो तारा के कबो ना कहनी है कि तू हमार कॉपी कैले बड़ा चाहे हमार तू चुरौले बड़ा। हम तो हमरा ई लगल कि केहू बतौले हो, हमरा ले दो आदमी बतौला हन कि ऐसा ऐसा बात बा, हम कहनी कि अच्छा वो सिंगर के केहू वीडियो में ले बतौले बा तो गौले बा, तो हम कहनी अच्छा हम पता कर लेते नहीं, ठीक नहीं चला बाबू। लाइव आवे के पड़ल है, कुछ लोग धमकी दे देला, तो ठीक बा हम लाइव ना आवत रहनी, बहुत सारा लोग के धमकी आइल, ठीक बा। यहाँ तक नीतीश यादव वो हमरा के काल बहुत धमका उतरले। ना हमारा देखो सबसे बड़ा चीज बा कि भैया के फैन लोग होई जो, तो हो सकता तारा के फोन कैले होई लोग, लेकिन हमरा द्वारा कबो तारा के वैसन सवाल जवाब ना भइले, हमर वीडियो भी देखबा जे धमकी देत रहलन से एगो ई बात जरूर कहतला कि अब के हमरा अखिलेश कश्यप भैया से बात भइल, तू हेंगा हम करता रह, गलत करता रह, हेंगा तू जल्दी से भाई तो हमरा पे तार नंबर ना सेव रही तो तार फोन खुदे ना आ पाई बाबू, तो हमरा केहू से बात ना होला। नीतीश के भइल रहे, नीतीश के आज ले 2-2.5 महीना पहले न्यूज हम भेजले रही, वही वीडियो में के फोटो काट के तो बनौले रह, जब शूटिंग भइल रहे तो। नीतीश यादव कंट्रोवर्सी कैसे बनैले बनी एकरा के, काल जब टीजर आउट भइल बा उ वीडियो में कुछ बा ना, ओकर बाद टीजर आउट भइल बा ओकर स्क्रीनशॉट लेके थंबनेल अपडेट कर देले बनी या कंट्रोवर्सी बना देले बनी ओकरा के। ना तो उनका ले क्या बोला जाला उनका के बबुआ जौन मरले बन स्ट्राइक, उनका ले बतिया के बोल दो कि हटा दो भैया, मान लो एक जगह ठीक नहीं खिलाती सब सबके एक संग रहे के बाद कहीं ना कहीं हमरा भेंट हुई, काल तारा भेंट हुई, ताकि कम से कम उतना रिस्पेक्ट रखो लोग कि आदमी नजर से नजर मिला तो दू बात बोल के बस के उसे लोग का कहता है का नहीं कौन कहता हमरा ई तो पता नहीं के, लेकिन पर्सनली हमरा ले मिलबो चाहे भेंट करबो बतीबो तो तारा बुझाई आदमी कहबो केहू संगे हमेशा सोचलन कि सबके भले होके, लेकिन अब कुछ लोग बाणे ऐसा बदनामी करे तो चुल गइल बाणे, तब का करबो। ठीक बा, ठीक बा, हाँ थोड़ा बात कर लो, बात करके तो कर दिया।